हाँ हो करी गए सर, हो गए। हाँ तो हाँ तो आज के क्लास में रउआ लोग के स्वागत बा। आज हमनी के दूसरका पेपर चालू करत तनी सा। आई बहुत हमनी खातिर सुखद संयोग बा, अच्छा बा कि दूसरका पेपर के शुरुआत हमनी के एगो स्रोतविद के रूप में एगो भोजपुरी के एगो हस्ती जुड़ी रहल बानी। आज वहाँ के हमनी के मुख से सुनब जा। वहाँ के नाम बा डॉक्टर अरुण मोहन भारवी जी। भारवी जी पीसी कॉलेज बक्सर के संस्थापक प्राचार्य रहल बनी। आ भोजपुरी के बहुत पुराना जमाना के कहीं एकदम कहीं की भीष्म पितामह के भूमिका में यहाँ के आइला। बहुत अच्छा कथाकार हैं, कहानी उपन्यास दोनों यहाँ के लिखले बनी। दहकत पुरवैया यहाँ के बहुत प्रसिद्ध उपन्यास पहिलका हमरा जाने में उपन्यास है। तो यहाँ के शोध भी बा भोजपुरी साहित्य के उद्भव विकास। तो चूंकि मर्यादा हम समय के टाइम के तो हम भारवी जी के ऑनलाइन क्लास में स्वागत करतनी और वहां से आग्रह करतनी कि आज के जो हमनी के विषय बा भोजपुरी उपन्यास के उद्भव विकास पर ओकरा के यहाँ के प्रारंभ करी अपन व्याख्यान। हाँ भारवी जी नमस्कार। सबसे पहले आप लोगन के हमें ऑनलाइन क्लास में स्वागत करतनी। डॉक्टर दिवाकर जी के हम धन्यवाद देतनी कि वहाँ के एगो अवसर देनी कि हम आप लोगन से रूबरू हो सकी, मिल सकी। एकरा खातिर वहाँ के धन्यवाद। आप लोगन के एक कार्यक्रम में ढेर स्वागत। आज हमनी के भोजपुरी उपन्यास पर चर्चा करी गई। भोजपुरी उपन्यास हिंदी उपन्यास से कुछ अलग बा। अलग ऐसे हो जाई कि भोजपुरी एगो अलग भाषा हो गई आ हिंदी एगो अलग भाषा हो गई। दोनों के प्रकृति और प्रवृत्ति दोनों में थोड़े अंतर बा। ये हमनी के मान के चले के चाहे। हूबहू जो हिंदी में बा उहे भोजपुरी में हो जाई, ऐसा नहीं हो सकता। जैसे एगो छोट उदाहरण ले, हम रउरा सभे के सोझा बानी, तो हम जौन बा भोजपुरी में एक वचन के रूप में प्रयोग होला आ हिंदी में यह बहुवचन हो जाई। ओजा एक वचन खातिर मैं बा। हमनी के यहाँ हम जौन बा भोजपुरी में एक वचन हमनी कहब जा तब बहुवचन हुई। बहुत कुछ अंतर आ जाई। जैसे हमनी के हाथी, तो हिंदी में हाथी पुल्लिंग है आ भोजपुरी में ओके स्त्रीलिंग के रूप में प्रयोग कइल जाला। अगर ओकरा के पुल्लिंग बनावे के होई तो हाथा लोग बोले गाँव में, हाथी या हाथा। लेकिन अब जब पढ़ल लिखल लोग बा हिंदी के एक रूपता के संगे ओकरा के अब हमनी के स्वीकार करे लागत बन जा। लेकिन गवई जौन भाषा बा गांव में जौन बोल जाला ओजा ना हो सकेला। अब हमनी के एजा भोजपुरी उपन्यास पर जब चर्चा करते हैं तो हमनी के ई मान के चले के बा कि उपन्यास का पहले तो एके जान लीजा बहुत संक्षेप में, दो चार लाइन में। उपन्यास, उप कहल जाला निकट के, अन्यास कहल जाला वस्तु के। निकट के वस्तु माने उपन्यास जौन बा उ जिंदगी के बहुत करीब बा, बहुत निकट बा। प्रेमचंद जी हिंदी के बहुत बड़ा उपन्यासकार हैं। वहां के कहतानी कि उपन्यास जौन बा उ जिंदगी के चित्र है, जिंदगी के तस्वीर है। आ जिंदगी के जौन रहस्य बा ओके परत दर परत खोलल, यह उपन्यास के मर्म होला, ओकर उद्देश्य होला। तो हमनी के संगे एगो सबसे बड़ खासियत ई बा कि उपन्यास जौन बा उ सबसे लोकप्रिय विधा है। आ ओकर उहे महत्व बा गद्य साहित्य में जौन काव्य साहित्य में महाकाव्य के बा। माने गद्य के उ महाकाव्य है ऐसा भी कहल जा सकता उपन्यास जौन बा। और एगो जमाना रहे, आप सब जानता नहीं, कि देवकी नंदन खत्री जौन प्रारंभिक उपन्यासकार रही हिंदी के, वहां के चंद्रकांता आ भूतनाथ पढ़े खातिर लोग हिंदी सीखलन, ये मान्यता बा।
ओकर ऐसे ही पता चलता कि उपन्यास कितना लोकप्रिय विधा रहल बा, जिंदगी के कितना निकट बा। अब देखी एगो अंतर भोजपुरी उपन्यास आ हिंदी उपन्यास में बा। हिंदी उपन्यास जब आयल तो ओकर शुरुआत अनुवाद से भई, और जब भोजपुरी में उपन्यास आयल तो ओकर मौलिक कृति से ओकर शुरुआत भई। हमने के यहाँ भोजपुरी में जो उपन्यास साहित्य बा ओकर शुरुआत हमने के 1956 से मानता नहीं जा। 1956 में भोजपुरी के पहला उपन्यास बिंदिया आई। बिंदिया जौन बा उ रामनाथ पांडे के उपन्यास 1956 में आई। आ ई जौन बा बिंदिया जौन उपन्यास बा बाबू राम कोदई नायिका बिया बिंदिया आ मंगरा आ जौन बाटे ओकर नायक बनता, ओकर खलनायक जौन बाटे वो मंगरा बा। तब चूंकि एकरा में एगो बात बड़ा ढंग से उभर के आइल बा कि गांव में खास करके जौन लड़की सुंदर बिया, जवान बिया आ ओकरा के पास कोनो ताकत नहीं खे, अगर वो कहीं ना कहीं बहुत गरीब या सामान्य परिवार से आवतिया तो ओकरा पर अछरंग लगावे के काम बड़ा सहज ढंग से हो जाता। आ जौन खलनायक बाबू में वो का करता कि एगो ओझा के पकड़ लेता। कल्पना करी 56 के जौन हमनी के गांवन के स्थिति रहल बा, अंधविश्वास, और घड़ी तो सबसे पढ़ल लिखल आ सबसे होशियार वो घड़ी गांवन में ओझे जी लोग मानल जात रहे। ओझा माने जो झाड़ फूका करे वाला वो टाइप के, माने पंडित जी से मतलब या नहीं के। भूत प्रेत हमने के अंधविश्वासन और पाखंड के आधार पर जे अपन सत्ता चलावत रहे। तो अब ओकरा चूंकि बिंदिया पर मोहित हो जाता थे, तो जब उ का करता कि एगो ओझा जी के पकड़ के आ उ अछरंग लगावता कि भाई ई जोन बिया बाबू ओकर बीमार बनन, खेत खरियान के काम उहे देखतिया बिंदिया, तो मंगरा से फसल बिया ऐसा कह के आ बाद में ओकरा के ए अछरंग से बचावे खातिर उ कहता कि तब तू बिंदिया के शादी कर दो मंगरा से। उ नइखे जब तैयार हो तो सोचतिया कि जब हमार कलंक लागते बा तो हम अपन हरवाहे के संगे भाग जातिया, फिर बाद में सुलह सपटा होता, फिर गांव में आवतिया। तो एगो ई कहानी के शुरुआत ए ढंग से होता। अब एजा देखी एगो बात, एगो आदर्शवादी उपन्यास बा। भोजपुरी उपन्यास के एगो खासियत और बा कि एजा जितना उपन्यास अइलन सन उमें मैक्सिमम अधिकतम डॉक्टर विवेकी राय के शब्दन में आदर्शवाद के चंगुल से अपना के भोजपुरी उपन्यास कबो आजाद ना कर सकल। कहीं ना कहीं ओकरा पर आदर्शवाद हावी रहल बा, ओकरा उ चंगुल में रहल बा। चूंकि हमनी के जोन गांवन के जोन प्रवृत्ति रहल बा उ आदर्शवाद से प्रभावित बा। हमनी के यहाँ मानल बा कि जे पुण्यात्मा बा ओकरे जीत होई, जे पापात्मा बा, जे पापी बा ओकर नाश होई। हमनी के सामने राम और रावण के, दुर्गा और राक्षसन के उदाहरण हमनी के सामने हमेशा रहता। तो ई प्रवृत्ति हमेशा रहता। अब देखी कि मंगरा से हमनी के मानत नहीं जा, आज से 56 में भइल उपन्यास, आज से करीब करीब 62-64 बरिस हो गई। एजा से उपन्यास के शुरुआत आता, भोजपुरी उपन्यास के आजादी के बाद से शुरू होता। अब देखी दूसर का जो सबसे बढ़िया उपन्यास एक बाद आई, वो आई जगदीश ओझा सुंदर के। वहां के उपन्यास के नाम बा रहनदार बेटी। ये 66 में आई, माने 10 साल बाद, 56 के बाद 66 में। अब रहनदार बेटी जोन बिया एकरा पर मुंशी प्रेमचंद जी के जो उपन्यासकार बानी वहां के बड़े घर के बेटी, वहां के कहानी है, ओकर प्रभाव लौकता एकरा पर एकदम साफ साफ लौकता।
ओकर अनुवाद नहीं के कहानी है, ये उपन्यास है, लेकिन भारी भरकम उपन्यास। एहू में वही ढंग के आदर्शवाद, एकदम खुल के आदर्शवाद एमे आवता कि बड़ घर के बेटी बिया कैसे अपन परिवार के जोड़ के रखे के कोशिश करती है, कोनो प्रकार के दिक्कत आवता तब वो अपन सोचती है कि माई बाबू के इज्जत गड़बड़ाओ मत, उनकर प्रतिष्ठा मत धूमिल होको, उनकर पगड़ी मत नीच होके। ई जोन प्रवृत्ति बा जो नायिका बिया मुनिया, उ यही प्रवृत्ति से जुड़ल बिया, अपन परिवार के, अपन सास ससुर के, अपन पति के, अपन माई बाबू के कैसे प्रतिष्ठा बढ़ी, ये खातिर जो बड़े घर के बेटी बिया वो ढंग से एथी होता जुड़ल रहतिया, वही ढंग से वो काम करतिया। अब देखिए हमने के यहाँ जो भोजपुरी में जो उपन्यास बना सन ओके कई भागन में बांटल बा, वर्गीकरण भइल बा। हमारे जो 82 में शोध प्रबंध आई रहे भोजपुरी उपन्यास उद्भव और विकास में, हम 10 प्रकार से भोजपुरी उपन्यास के वर्गीकरण के लिए उनमें जो पहला वर्गीकरण बा सामाजिक उपन्यास, दूसर का बा पौराणिक उपन्यास, तीसर का यथार्थवादी उपन्यास, चौथा और मनोवैज्ञानिक उपन्यास, आंचलिक उपन्यास, दार्शनिक उपन्यास, ये ढंग से 10 प्रकार से उपन्यासन के वर्गीकरण भइल बा। हमार 22 वर्ष के जब हम रही तो हमार एगो उपन्यास एगो यथार्थवादी उपन्यास बा। एकरा पहले हमनी के यह मान के चलत रही जा कि जे पापी बा ओकर अंत होई, जे पुण्यात्मा बा उ जीती। लेकिन उपन्यास में पहला हाली एक मिथक के तोड़े के कोशिश कइल गई। अब बतावल गई कि जितना दारू बेचे वाला बाणन वो करे महल लौकेला, जे दूध बेचे वाला बाणन वो तो मड़इये में रहता रहा, उनका मड़ई से ज्यादा ऊपर उठे के नहीं खे। जौन तोता राम राम कहता वो पिंजरा में मर जाता, जौन उन्मुक्त विचरण करता ओकर सब प्रकार के आजादी बा। तो पहला हाली रावण के जीत और राम के हार, भारतीयता के हार आ पश्चिमी सभ्यता के ठट्ठा के हंसला के नाम है दहकत पुरवैया। आ ई छपल ई किताब आई 1973 ईस्वी। ओकरा बाद जो दोसर उपन्यास आई उ आई पौराणिक उपन्यास। ई हमार 1977 में छपल आ भोजपुरी के पहला पौराणिक उपन्यास होके के गौरव एकरा के मिला। एकरा पहले केहू पौराणिक या ऐतिहासिक पृष्ठभूमि पर कोनो किताब केहू लिखले ना रहे, कोनो उपन्यास ना लिखले रहे। यमदग्नि ऋषि उनकर पत्नी रेणुका आ सहस्रार्जुन चंद्रवंशी सम्राट है वंशी सम्राट सहस्रार्जुन के कथा के समेटल बा। लेकिन ई एगो पौराणिक कथानक पर आधारित उपन्यास भइला के बादो पुराण के कार्बन कॉपी नहीं थे, एकरा के लोक जीवन से जोड़े के कोशिश की गई, वर्तमान जीवन मूल्यन से जोड़े के कोशिश की गई। आओ घड़ी जो जेपी के आंदोलन रहे ओकरा से प्रभावित होके पहला हाल ये के देखावल गई कि सहस्रार्जुन ऐसा चक्रवर्ती सम्राट के परशुराम असही ना लड़ गईलन, असही ना ओकरा से टकरा गईलन। ओकरा खातिर गांव में जाके गांव के एक एक लोगन के इकट्ठा कैलन, जोड़लन, ओकरा के जैसे कि लोकनायक जयप्रकाश जी कैलन। आ जौन सहस्रार्जुन के जौन अहंकार बा ओकरा के टूरे खातिर ई एगो नया ढंग से काम कैलन। जैसे कि राम के हमने के जीवन में देखा तनी जा कि राम रावण से सही ना लड़ गिलन, बानर भालू गिद्ध सबकरा के जवन भी ओ घड़ी के जंगल में रहे वाली जाति रही सबकरा के सबकरा के एकजुट कैलन आ तब उ जा करके रावण से लड़ सकल। संघे शक्ति कलयुगे, बिना एका के ताकत ना होला। तो परशुराम उपन्यास में ई दिखावे के कोशिश कैल गई। अब एकरा संगे संगे एगो और भोजपुरी उपन्यास के हम बताई कि भोजपुरी उपन्यास के एगो सबसे बड़ विशेषता ई बा
जैसे कि हमरा के बतौनी है ओकर आदर्शवाद। तो दूसरका ओकर उपन्यास के विशेषता बा भोजपुरी उपन्यास के ओकर आंचलिकता। भोजपुरी उपन्यास के ओनो रुआ उलाट के देखी तो उ आंचलिकता से बहुत करीब बा। भोजपुरी क्षेत्र के, भोजपुरी गांवन के ओकर भाषा, ओकर जीवन, रहन सहन, शादी ब्याह, है ना, ओकरा बाद बारात या पूजा पाठ, ओकर जो रीति रिवाज, ओकर परंपरा, ओझा ओझैती के जो काम बा, अंधविश्वास जोन बा, ओकर जोन गमईपन बा, ओकर जोन खेत खरिहान के इज्जत बा, परंपरा बा, उ सब रौरा के बोली ना सौनाई मिली। ई एगो बहुत ओमे भोजपुरी के कोनो उपन्यास नहीं, ओकरा में भोजपुरी गांव के ओकर आंचलिकता के ओकरा के बहुत करीब से रौरा देख सकतनी कि ओकरा में हमनी के गांवन के जोन व्यवस्था बा कैसे उजागर होता। ओकर पापाचार बा, अंधविश्वास बा, पाखंड बा, ई हर उपन्यास में कहीं ना कहीं रौरा के मिले के कोशिश होता। अब देखी एकरा बाद हम रौरा के ई बतावल चाहब कि भोजपुरी के जो कुछ खास उपन्यास बना सन ओकरा में हमनी के कैसे आगे बढ़तनी जा। तो परशुराम के बाद एगो उपन्यास आई बा करेजा के काम। ई लिखाई तो 75 में आ भोजपुरी कहानियां एकरा के छापे के कोशिश कैलस, लेकिन इमरजेंसी के कारण छपल ना। बाद में भोजपुरी के बहुत प्रसिद्ध पत्रिका जो कलकत्ता से निकले भोजपुरी माटी, ओमे ई धारावाहिक रूप से छपल। प्रोफेसर शिवनाथ चौबे जी छपनी प्रधान संपादक रही ओकरा के। वहां के जब छपनी ओकरा बाद एकर इतना मांग भइल कि उहे पश्चिम बंग भोजपुरी परिषदे से भोजपुरी माटी की ओर से एकर पुस्तिका का रूप आई। तो ई आई 85 में। वही घड़ी एगो और उपन्यास आई राख बहुर आग। अब करेजा के कांट जौन रहे 1974 के आंदोलन में हम जेल में रहे, जेपी आंदोलन में। तो वो घड़ी के अपना जमाना के सबसे बड़ नक्सलाइट बिहार के नक्षत्र मालाकार वो घड़ी जेल में रह। हम जब जेल में रही तो सुशील मोदी जी भी वो घड़ी जेल में रही, ये घड़ी बिहार के उप मुख्यमंत्री बानी। तो नक्षत्र मालाकार से हमरा मिले के मौका मिला। वो घड़ी दिनमान पत्रिका निकलत रहे और कई अंक में उनका पर निकल रहे। बाद में वो सीपीआई ज्वाइन कर लेलन। तो नक्षत्र मालाकार के जीवन से हम बड़ा प्रभावित हुई। नाम बदल के, स्थान बदल के हम करेजा के कांट लिखनी। ओमे हमार नायक बा दीपक। दीपक के जिंदगी के इर्द गिर्द ये कहानी घूमता, लेकिन हमारा सामने नक्षत्र मालाकार के ही चरित्र रहे। वही के हम बना के एकरा के लिखनी। गांव में जो आज के गांव प्रेमचंद के गांव लिखे, गोदान जहां खत्म होता ओइजा से आज के गांव शुरू हो रहा है। आज गांव में बिना 4G के काम नहीं चल। आज गांव शहर हो गई बा। शहर के जो गुण अवगुण बा उ सब गांवन में आ गई बा। तब होत का बा कि राख बहुर आग, ई गांव के जो वर्ग संघर्ष बा, सामंतवादी प्रवृत्ति के खिलाफ जो लड़े के पिछड़ा में जो प्रतिकार करता, तो राख बहुर आग में ई गांव के वर्ग संघर्ष खुल के आवता। हमने के यहाँ ऐसा बहुत पहले घटना भई रहे बेलछी के, बक्सर जिला में धर्मपुरा के, है ना, उमरपुर दियारा में ऐसा कांड भई रहे जहां 12 आदमी मरा गई रहन। शेरपुर कांड भई रहे उत्तर प्रदेश में। तो शेरपुर कांड के ही हम कहानी बना के ई राख बहुर आग लिखनी। हम अपना के बतावे के कोशिश कैनी, जैसे तुलसीदास बतावे के कोशिश के लिए बना ना कि भाई हमनी के यहाँ का बा, मनुष्य जौन बा, आदमी जौन बा, उ 3 किस्म के होला। एगो उ जे खाली बोलेला गुलाब लेखा, एगो उ जे बोलेला आ करेला
आम लेखा, आ एगो ऊ जे खाली करेला बोलेला ना कटहर लेखा। तो ही हम अपन उपन्यास में ई सामने रखे के कोशिश के लिए बनी कि मनुष्य के 3 भाग में बांटल जा सकता, राख, भौर, आग। माने एगो जोन बा उ राख बा, अगर केहू के माई बेटी के साथ कुछ गड़बड़ हो रहा बा तो सोच के चला जाएगा, हमरा वैसे का मतलब बा, चलो। लेकिन ओकरा जब यह मालूम हो जाए कि ना तो हमार बहिन है तो परशुराम हो जाए, तब ना सोची कि काहे हमारा चुप रहे के बाद। तो एगो ऐसा बड़ा मरल हुआ आदमी जेकरा समाज में का होता कोनो मतलब नहीं के चलो, तो राख लेखा बनन। दूसर का बनन भौर, है ना, तो ऊ बनन, उनका पास आग तबा लेकिन ऊपर से राख जम गई बा। आज जब ओकरा के खोरल जाई या हवा आई या ऐसा कुछ उपस्थिति ऐसा कुछ कारण होई तो धके लगी, एगो खुद अंगारा बना, आग के एकदम पर्यायवाची बना। तो इस टाइप के उपन्यास के हम अपन देनी। अब देखिए भोजपुरी में जो सबसे बढ़िया आंचलिक उपन्यास आई, जो की माइल स्टोन मानल जाला, ओके कहल जाला फुलसुंगी। उपन्यास के नाम फुलसुंगी। अब फुलसुंगी जो बिया ई पांडे कपिल जी के उपन्यास है। आ वो घड़ी के एकर नायक के बा पूर्वी के महान गायक महेंद्र मिश्र। अंगुरी में डसले बिया नगिनिया वहां के बहुत प्रसिद्ध पूर्वी गीत है। तो ओके माने महेंद्र मिश्र के वो घड़ी महेंद्र मिश्र की इतना लोकप्रियता रहे कि कलकत्ता के या बनारस के जितना भी कोठा वाली लोग रहे सब उनके गीत गावत रहे। यही चक्कर में वो बर्बाद हो गई। बाद में ई स्थिति आई कि जाली नोट छापत रहन जना में पकड़ी लन। तो ये उपन्यास के गुलजारी बाई नायिका बाड़ी, जे कहीं गांव में जास गावे हुए तो इतना उनकर लोकप्रियता रहे कि फूले लेले हो जाए, कबो कबो तनिको केहू बर्दाश्त ना करे, कबो ढेला चल जाए तो उनकर एक खाली असही गांव में गई रही तो ढेला चल गई तो उनकर नामे ढेला बाई पड़ गई। उनकर खूबसूरती आ गायकी के इतना असर रहे ओ घड़ी के अपना जमाना के जो सबसे बड़ जाके रहन जमींदार हलिवंत सहाय, रिबेल साहेब एगो अंग्रेज रहन। तो उ लोग के सब कोई के जोड़ के पांडे कपिल जी फुलसुंगी लिखनी। माने फुलसुंगी कहे का मतलब कि जे फूल के सूंघ के आगे उड़ जाए, तितली के टाइप पे एक के रुआ रखी। तो महेंद्र मिश्र के हमनी के भोजपुरी गद्य साहित्य में, उपन्यास साहित्य में का स्थान बा, जौन काव्य साहित्य में वीर कुंवर सिंह के बाद कविता के क्षेत्र में वीर कुंवर सिंह बहुत बड़ा नायक बन के उभरल बड़ा। उनमें हर भोजपुरी के कवि अपन शान समझता कि हमारा कुंवर सिंह पर कुछ लिखे के चाहे, वो पर कलम चलावता। राउर नीरज सिंह के कहानी आई बा, डॉक्टर नीरज सिंह के, वो बहुत बढ़िया एगो कहानी लिखले बान बाबू कुंवर सिंह पर। आ कविता में तो खैर बहुत लोग लिख ले बा, आपके डॉक्टर सौरदेव तिवारी राकेश, विप्र जी, सब लोग लिख ले बा। तब ही महेंद्र मिश्र पर 3 गो उपन्यास अब तक आ चुकल बा। एगो तो पहलका फुलसुंगी, दूसर का रामनाथ पांडे भी उनका आयल बा महेंद्र मिश्र, और तीसर का डॉक्टर जौहर साफियाबादी के पूर्वी के धा जोन बा इहो महेंद्र मिश्र पर बा। आ एमे जोन फुलसुंगी में तो एगो सामाजिक ढंग से जोन व्यवस्था रहे, जोन ओहरी देखलन, जोन ओहरी महेंद्र मिश्र के स्थिति रहे, वो करे के वही रूप में रखे के कोशिश कैलन पांडे कपिल जी। लेकिन जौहर साफियाबादी
पूर्वी के धा में, या रामनाथ पांडे महेंद्र मिश्र में उनका के बहुत बड़ा जननायक के रूप में प्रस्तुत कैलन। अब बतौलन की स्वतंत्रता संग्राम सेनानी हवन, अंग्रेजन के आर्थिक स्थिति के क्षतिग्रस्त करे खातिर, आर्थिक व्यवस्था के तहस नहस करे खातिर जाली नोट छापे शुरू कर। रहन स्वतंत्रता संग्राम सेनानी, कोनो वेश्या के चक्कर में पड़ के जाली नोट ना छपलन, तो उनका के एगो नया रंग रूप में प्रस्तुत करे के काम ए उपन्यासन में भई। अब देखी एक बाद एगो और उपन्यास के चर्चा करे लायक बा, जोना के विवेकी राय जी बड़ा सराहना कैले बनी। आ उ उपन्यास प्राध्यापक अचल के सुन्नर काका। सुन्नर काका एगो गांव के ऐसा उपेक्षित पात्र बनन जेकरा के कुजतिया काट दियल गई बा, लेकिन वो अपना आचरण से, अपना व्यवहार से वो गांव के नायक बन जाता रन, सरपंच चुना जाता रन। सबकरा के इतना मिला जुला के रखे के काम करता रन कि वो बहुत बड़ आदर्शवाद पैदा करता रन। आ गांव में ऐसा आदर्शवाद पैदा करता रन कि ऐसा आदर्शवादी उपन्यास खोजला पर जल्दी ना मिली भोजपुरी में। सुन्नर काका। अब विक्रमा प्रसाद एगो और उपन्यासकार आवतनी, जेकर 1980 में उपन्यास आई बा दूगो, भोर मुस्काइल आ मुट्ठी भर सुख। इमे बदलत गांवन के कहानी के आधार पर यहाँ के मुट्ठी भर सुख खातिर कैसे गमई जौन मजदूरा बाण, मध्यम वर्गीय परिवार बा तरसता, एकरा के उजागर करे के कोशिश के लिए बाण। आ फिर बात इंसाफ के। 3 गो उपन्यास हमरा नजर से गुजरल बा। एगो संस्मरणात्मक उपन्यास भी भोजपुरी में आई, फिर दोबारा तो उस ढंग के उपन्यास ना आई, पांडे जगन्नाथ प्रसाद सिंह के घर टोला गांव। ये उपन्यास 89 में छपा रहे। अब एकरा बाद बहुत टाइम के बाद एगो शुरू होता पौराणिक और ऐतिहासिक उपन्यास के परंपरा। उनमें सबसे पहला नाम आवता गणेश दत्त किरण के। इनकर पहला उपन्यास धूमिल चुनरी हमने के सामने आवता। उनमें शेर शाह, ओकरी शेर खान नाम रहे, जो हुमायूं के हरौले रहे, ओकरा कथानक के लेके 1526 से लेके 1530 ईस्वी तक के कालखंड के ई धूमिल चुनरी। ओकरा बाद यहाँ के दोसर उपन्यास आवता रावण उबाच, ये एगो पौराणिक उपन्यास। अब आप लोग पढ़ले हो कब हिंदी में उपन्यास आचार्य चतुर्सेन शास्त्री के वयम रक्षाम, ओकरा से बड़ा प्रभावित उपन्यास के मानल जाई। आ जैसे वयम रक्षाम में रावण के मानवीकरण कैल गई बा, उस ही किरण जी रावण उवाच आत्मकथात्मक शैली में रावण के मुंह से ओकर पूरा जीवन वृत्त कहवले बनी। जैसे रावण संहिता भी अगर आप पढ़ले हो तो में रावण अपन पूरा कहानी कहले बा। रावण बड़ा ज्योतिष के विद्वान भी रहे। आज ज्योतिष के जानकार लोग रावण संहिता के बड़ा आदर करेला। तो में रावण अपने मन से, अपने मुंह से सब अपन कहानी कहले बा। तो उसही रावण उवाच जौन बा उ किरण जी के पौराणिक उपन्यास। यहाँ के और उपन्यास आइल बा सती के श्राप। वो घड़ी के अमर सिंह राठौर के पत्नी के जीवन वृत्त पर ही कहानी बा। एगो कर सामाजिको उपन्यास आइल बा तोहरे खातिर 90 के आसपास में। अब एकरा बाद देखी 2-3 गो और उपन्यासन के चर्चा करे के चाहिए। अनिल ओझा नीरद के, कलकत्ता के, यहाँ के भोजपुरी माटी से जुड़ल रहल बानी, हाँ बलिया जिला के। तो बेचारा सम्राट यहाँ के उपन्यास है, अशोक के जीवन पर ई आधारित बा। आ एकरा में ही बतावे के कोशिश कइल गई बा कि
ज्यादा उम्र में केहू अगर शादी करता तो ओकर का दुर्गति होता। जैसे दशरथ जी के कितना दुर्गति हो गई कैकेयी के चलते। तो ये ढंग के कहानी बेचारा सम्राट नामे से बुझाता कि कितना बेचारा हो गए सम्राट अशोक। ओकरा बाद यहाँ के जो दोसर उपन्यास बा कहत कबीर, बनारस के जीवन पर कबीर दास के से जोड़ के यहाँ के लिखले बनी आचार्य जीवक। इहो एगो ऐतिहासिक किताब हुई। विवेकी राय के नाम से हमने के खूब परिचित बनी जा अमंगलहारी, गांव के जीवन पर आधारित यहाँ के उपन्यास बा। अब एजा एगो बढ़िया उपन्यास के चर्चा हम कई चाहब यही कहानी के क्रम में, यही कथा क्रम में, यही उपन्यास के विकास के क्रम में। पत्रिका निकलेला, डॉक्टर अशोक द्विवेदी एक संपादक हैं। तो अशोक द्विवेदी जी कैसे वहां के 3 गो उपन्यास बा, सनहिया भइल झांवर, आवा लौट चली जा, आ तीसरका अभी हाल में आयल पर साल बंचरी। बंचरी महाभारत के कथा से लिहल बा और भीम के पत्नी के नाम, भीम जब वनवास में रहन माने पांडव लोग, तो उनकर एगो राक्षसी से पाला पड़ गई रहे, के नाम रहे हिडम्बा। हिडम्बा ओकरा से उनकर शादी हो गई बा, आ उनका से एगो लड़का होता घटोत्कच। कहानी अभी हाले में रुआ सब ऐसे चूंकि महाभारत देखले होकर बहुत बढ़िया से याद हुई। तो ई बंचरी जोन बिया वो हिडम्बा ही है। आ हिडम्बा के जीवन पर ओकर जोन दर्द बा, ओकर जोन मानसिक पीड़ा बा, ओकर जोन मनोवैज्ञानिक तथ्य बा, ओकरे पर आधारित बा ई बंचरी। भगवती प्रसाद द्विवेदी भोजपुरी साहित्य के एगो बड़ कथाकार हैं, बड़ नाम बा वहां के। आ वहां के दर्द के डहर आ सांच के आंच, ई 2 गो उपन्यास वहां के बहुत नामी बा। अब गोरखपुर यूनिवर्सिटी के भोजपुरी हिंदी विभाग के अध्यक्ष बानी डॉक्टर रामदेव शुक्ल। तो डॉक्टर रामदेव शुक्ल के ग्राम देवता एगो बहुत खूबसूरत उपन्यास, बहुत भारी भरकम उपन्यास यहाँ के लिखनी 2000 में आई। और ये उपन्यास के सबसे बड़ विशेषता बा कि गांव के जोन आज के छल प्रपंच बा, जोन अनाचार बा, जोन भ्रष्टाचार बा, जोन पाखंड बा, जोन आपस में भाईचारा के समाप्ति बा, ओकरा के इतना करीब से देख के इतना जीवंतता हो जाए। चली हाँ रिकॉर्डिंग शुरू हो गई। हाँ बोलिए सर। चलिए अभी हम के डॉक्टर रामदेव शुक्ल के ग्राम देवता के चर्चा करत रही जा। अब हम रोड़ा के थोड़ा और आगे बढ़ब। डॉक्टर रमाशंकर श्रीवास्तव दिल्ली यूनिवर्सिटी में जो हिंदी के अध्यापक बानी रहनी है, अब सेवानिवृत्त बानी, वहां के एगो बड़ा बढ़िया उपन्यास बोतल दास के बयान बड़ा नामी भाई। अभी समझी कि एक के ए रूप में आपके देखे के चाहिए कि जैसे बच्चन जी लिखले बानी मधुशाला, वो सही वो कैसे शराब के महिमा मंडित कैले बानी, ठीक वही ढंग से बोतल दास के बयान नामे से जैसे कि पता चला था, उके वहां के 18 गो बयान दर्ज करोले बानी। तो 18 गो बयान में शुरू के जौन बयान बड़ा सन ओकरा में तो वहां के बड़ा बड़ाई करता नहीं, बाद में जब वहां के मोह भंग होता तो बतावता नहीं कि नहीं बड़ा समाज खातिर व्यक्ति खातिर हर ढंग से गड़बड़ बा। तब ओकरा के यहाँ के तो ये सब मिला के एगो अच्छा उपन्यास आई बा। अब हमनी के सामने जो सबसे बढ़िया उपन्यास के जो हमरा समझ से आई एकरा के हत पौराणिक उपन्यास, लेकिन जितना बारीकी से एकर चर्चा मनोवैज्ञानिक ढंग से कई गई बा। अज्ञेय जी के जिसे अज्ञेय जी के उपन्यासन में देखा तनी शेखर एक जीवनी चाहे और वो टाइप के जैनेन्द्र के जैसे देखा तनी वो टाइप के 2 उपन्यास बा। वहां के नाम है डॉक्टर नर्मदेश्वर राय।
डॉक्टर नर्मदेश्वर राय यहाँ के बीएचयू में हिंदी के हेड रही। आप लोग परिचित होकर यहाँ के जब अध्यापक बनी तो सबसे पहले एमवी कॉलेज बक्सर में रही। एजे से फिर वहां के बीएचयू में हो गई तो वहां के चल गई नहीं। जब बक्सर में रही वही घड़ी करीब करीब 81-82 में यहाँ के एगो उपन्यास लिखनी, महाभारत के 2 गो कथा के यहाँ के उठौले बने। पहिलका वहां के उपन्यास है कवाच। कवाच जानता ही नू, एगो घास है, एगो ऐसा माने पौधा है जो कहीं छुआ जाई तो ककुलाए लगी। हमने के यहाँ भोजपुरी में कवाच होके कहल जाला। कहीं टच कर जाई शरीर में, कहीं स्पर्श कर जाई तो खूब खजुलाई आ नोचत नोचत माने हालत खराब हो जाई तो कवाच। तो यहाँ के ई देखावे कैले बनी कोशिश कि जवन हस्तिनापुर के राजा बा वो इतना मदांध हो गई बा, आन्हर तो बढ़ले बा लेकिन वो मद में अंधा हो गई बा। पुत्र मोह में उस हस्तिनापुर के तहस नहस करवा देता। ओकरा कुछ लौकते नहीं थे। ओकरा जब लौकता तो खाली दुर्योधने लौकता रहन। ओकरा ना जनता लौकतिया, ना ओकर भाई के बेटा लौकता रहन, ना ओकरा न्याय लौकता। वो खुजली ओकरा होत रहता कि कैसे हम माने राजा बना दी दुर्योधन की। आज जनता के दर्द पुकार कष्ट कुछ नहीं खे लौकत। तो बड़ा मनोवैज्ञानिक ढंग से ये उपन्यास के वहां के प्रस्तुत कैले बानी। आई सबसे जे राजा होला ओकरा सचमुच कहीं तो कुछ ना लौकेला। हमने के हिंदुअन के देवता के राजा के है इंद्र, जाना तनी ना। हिंदू लोग के देवता के राजा इंद्र हवन। उनकर का बा, 2 गो प्रवृत्ति बा। एगो तो कि अगर केहू दोसर यज्ञ करे लागी, दोसर उनका से खतरा बुझाई कि हमार सिंहासन दखल कर ली, तो कोनो अप्सरा के भेज के ऊपर तपस्या भंग करवई है। आज ये सत्ता में आ जाला वो हर प्रकार के कुकर्म करेला। इंद्र सब प्रकार के कुकर्म कैलन। अहिल्या के बदनाम करे के कोशिश कैलन, ओकर सतीत्व भंग करे के कोशिश कैलन। बेचारी अहिल्या पत्थर के हो गई लाज से। लेकिन हमने के जो सामाजिक परिवेश बा में केहू इंद्र के नील डाउन ना करावल, केहू उनका के मुर्गा ना बनावल, श्राप मिल गई अहिल्या के। तो जिस सत्ता में आ जाला ओकर पर्याय, ओकर प्रतिरूप का हो सकता, वो धृतराष्ट्र के रूप में कवाच उपन्यास में डॉक्टर नर्मदेश्वर राय जी हमनी के सामने रखले बने। वहां के दोसर उपन्यास आइल बा, इहो महाभारत काल से जुड़ल बा। ओइजे से वहां के उठौले बानी दरकच। दरकच समझा तानी ना। हमनी के भोजपुरी क्षेत्र में जैसे बहुत भीड़ में कहीं दरकचा जाला, केहू कुछ छिला जाई, दब जाई, खरकोचा जाई तो टभकत रही, पीड़ा देत रही, जल्दी सुखाई ना, लेकिन हमेशा पीड़ा हुई। तो ई पीड़ा जौन बा एमे एकर नायिका बिया दरकच के द्रौपदी। द्रौपदी के जीवन में हमेशा त्रासदी बा, हमेशा दुखे भइल बा। द्रुपद ओकरा के बढ़िया लड़का से शादी करावे खातिर स्वयंवर कैलन कि जे मछली के आंख में धनुष से वेध तीर, ओकरा से द्रौपदी के शादी हुई। अर्जुन ई काम कैलन वनवास में। अब ओकर शादी अर्जुन से होके के चाहिए तो 5 पति से हो गई, पूरा पांडवन से ओकर शादी हो गई। ई ओकर मन के पीड़ा, ओकर मन के टीस, एगो नारी के कितना बड़ व्यथा के बात बा। एकरा के रुआ सोची, आज भी हमनी के कोनो औरत के ए रूप में स्वीकार करे के तैयार नहीं की, हमार समाज तैयार नहीं के जेकर 5 गो पति होके। ई तो कई हजार साल पहले के कहानी है। वो घड़ी कितना खराब स्थिति हुई द्रौपदी के, एकर कल्पना करी। फिर भरी सभा में ओकर चीर हरण होता, एकर दरकचैला के कष्ट, ओकर पीड़ा। तो ई डॉक्टर नर्मदेश्वर राय जी बहुत मनोवैज्ञानिक ढंग से द्रौपदी के व्यथा कथा, मन के पीड़ा,
ओकर मन के टीस के उजागर करे के काम यहाँ के कैले बानी। दरकछ उपन्यास में ये एगो बहुत बड़ बात बा। अब दूगो हमनी के पासे राष्ट्रवादी उपन्यास आवता, ओकर उपन्यासकार बनन विजय शंकर पांडे, विप्लव और देश खातिर। अब विप्लव जौन बा एगो नायक बा के नाम बा, आउ क्रांति के ज्योत जगावता, आ देश के भारत के वो चाहता कि फिर भारत सोना के चिड़िया बन जाओ, विश्व गुरु बन जाओ, फिर आगे बढ़ो, एजा के जोन गरीबी बा, एजा के जोन भूखमरी बा, एजा के जोन अशिक्षा बा दूर होको। एकरा के कहानी के रूप में एगो बिंब के आधार पर प्रतीकात्मक रूप से के जोड़ के यहाँ के एगो काम के लिए बनी। हालांकि भाषा जोन बा वो यहाँ के हमनी के जोन भोजपुरी बा ओकरा से थोड़ा हट के काशिका वाला भोजपुरी बा, अवधि से जुड़ल बा भोजपुरी बा। आ दूसरा का उपन्यास बा देश खातिर। ये उपन्यास भी यही पृष्ठभूमि पर देश के आगे बढ़ावे खातिर आनंद मठ से प्रभावित एकरा के हम मानतानी कि ई उपन्यास बा। अब एगो अंत में एगो और उपन्यास के चर्चा हमरा करे के चाही, और ऊ बा कि जौन के हवन लक्ष्मण मास्टर, आरा के कहानीकार, आरा के उपन्यासकार के हवन लक्ष्मण मास्टर श्री कृष्ण कुमार जी के। बहुत बढ़िया कथाकार हैं यहाँ के, बहुत अच्छा कहानी में यहाँ के नाम बा। यहाँ के पहला उपन्यास आइल बा के हैं लक्ष्मण मास्टर। एमे यहाँ के एगो मास्टर के, जो कि आज के हमनी के दिमाग में का बा कि मास्टर गांव में जा के, अगर मास्टर के पोस्टिंग बा, अगर वो जाओ टीचर बा तो गांव में जाते नहीं के, मुखिया लोग से पोट पाट के अपन सेटिंग क के पढ़ावे नहीं के जा। लेकिन लक्ष्मण मास्टर एगो ऐसा गांव की रघुआ गांव में उनकर पोस्टिंग होता, रघुनाथपुर के पास। और गांव में जाता रहन, गांव में रहता रहन, स्कूले में बेंच पर सुता रहन, आ घरे निकल आवत। वो गांव के जौन अशिक्षा बा, जौन ओजा पाखंड बा, जौन ओजा अंधविश्वास बा, जौन ओजा लोगन के मन में बा कि भाई ई भूत ह, प्रेत ह, जौन ओझैती खेले वाला बा, इस सब के जौन अंधविश्वास के खिलाफ वो आवाज उठावत रहन। और वो गांव के रंग रूप बदले खातिर वो प्रयास करता लक्ष्मण मास्टर। तो एगो कहीं की बड़ा बढ़िया आदर्शोन्मुख यथार्थवादी उपन्यास के एकरा के हम कैटेगरी में रखा तनी, आदर्शोन्मुख यथार्थवादी। आ एकर नायिका बिया लटगेनिया, ओकर तो गजब चरित्र, माने बड़ा घटिया चरित्र के औरत बिया उ, जोना के रौरा का कहब भोजपुरी में ओकरा खातिर एगो शब्द आवत हमनी खातिर छिनार, वो टाइप के नायिका बिया। लेकिन ओकर गजब उत्कर्ष कहानी उपन्यास के अंत में देखावत रन। जैसे रुआ एगो कहानी पढ़ले हो कब, जयशंकर प्रसाद जी के गुंडा। तो जयशंकर प्रसाद जी के जो गुंडा पढ़तनी, उनमें कैसे गुंडा के एगो देशभक्त के रूप में अचानक जो ओकर चरित्र के उत्कर्ष देखावल जाता। ठीक लटगेनिया के यही टाइप के उत्कर्ष उपन्यास के अंत में आके खुल के सामने हमनी किया जाता। एगो बहुत बड़ बात बा। आ एकरा के हमनी के वही रूप में लेवे के चाहिए कि गांव में जो खल पात्र भी बनन वो कबो कबो बहुत बढ़िया कर जाता रन। आ ओकरा के हमनी के श्रद्धा जीते के हमनी के उ कारण बन जाता रन। उनका चरित्र ए ढंग के उत्कर्ष आ जाता। अब देखी इतना तो मोटा मोटी हम रोड़ा सभे के सामने भोजपुरी के जो प्रसिद्ध उपन्यासकार बनन ओकर चर्चा कैनी। अब संक्षेप में कुछ और नाम लेके हम अपन बात के लिए समाप्त करब कि रामदास राय के थरुवट के बउआ और बहुरिया। ई थरुवट के माने नेपाली सीमा पर के बसल के गांव के ओजा के जीवन, ओजा के आंचलिक जीवन पर ये आधारित कहानी बिया। राम नगीना राय विकल जीवन सा एगो दार्शनिक उपन्यास बा। मरला के बाद के जिंदगी के ए में रेखांकित करे के कोशिश कैले बनन विकल जी। आ बच्चन पाठक सलील रांची यूनिवर्सिटी के प्रोफेसर रही। यहाँ के सेमर के फूल। अब सेमर के फूल के का बाटे कि देखे में बड़ा टहकार खूबसूरत चीज लागेला।
आ जब वो पाकी फरी तो में रुआ हो जाई, भुआ लेखा उड़ जाई, फट जाई, तो कहीं कुछ मिलेला ना। तो हमनी के जीवन जिंदगी बा अपन लड़का के हमनी के पोषत नहीं जा कि हमारे बुढ़ापा में ही काम आई, आन्हर के लाठी बनी, लंगड़ा के सहारा बनी, वो सेमर के फूल हमनी के निराश कर देता। ए पर यही कहानी के लेके यहाँ के चलल बनी। विजेंद्र अनिल एगो सुबह एगो सांझ, अंगद मिसिर बहिना भगजोगनी, बालेश्वर राम यादव गांव के माटी, नरेंद्र शास्त्री ऊसर के फूल, योगेंद्र प्रसाद सिंह फुलमतिया आ चौधरी कन्हैया प्रसाद सिंह खैरात। सूर्यदेव पाठक पराग के उपन्यास बा अछूत, गांव में अछूत के का जिंदगी बा, एकरा पहिया के लिखले बनी। हालांकि आज तो ये कहानी अब केहू के अछूत आप नहीं कह सकता है ना, हरिजन कहल वर्जित बा। तो समय बदलता, कमला प्रसाद मिश्र विप्र के मुंडदान, रास बिहारी पांडे के जहाजी बाई, आशा रानी लाल जय कन्हैया लाल के अनु सुदीप्ति विजय पर्व, ये दूगो लेखिका लोग भी बा। आ हीरा ठाकुर आरा के यहाँ के कई गो बाल उपन्यास आई बासन, चंद्रधर पांडे के अर्जुनवा। तो ऐसे मैंने करीब करीब 66 साल में आज हमारा सामने लगभग 80 गो उपन्यासन के चर्चा हमने के एगो किताब निकलने बन जा, भोजपुरी इंसाइक्लोपीडिया, में 80 गो उपन्यासन के हमने के चर्चा करता नहीं जा। आ ये आधार पर हमने के भोजपुरी जो उपन्यास बा ओकर भविष्य बड़ा अच्छा, बहुत कम समय में हर प्रकार के उपन्यास के रचना इमे उपन्यासकार लोग कईल, अपना बलबूता पर कईल, प्रकाशक के अभाव में कईल, आ उपन्यास के बहुत आगे बढ़ावे के काम कईल। ये बहुत बढ़िया हमनी खातिर सुखद संजोग बा, बहुत बढ़िया बा। आ हमनी के लागता कि भोजपुरी उपन्यास के जो भविष्य बा वो बहुत बढ़िया बा। चली फिर कबो दूसरा विषय पर हमनी के फिर मिल जाई के साथ। अरुण मोहन भारी के नमस्कार, धन्यवाद। चलिए बहुत बहुत धन्यवाद सर। रुआ से छात्र लोग, शोधार्थी लोग बहुत लाभान्वित भइल। पूरा भोजपुरी विभाग रहा भारी बा, बहुत बहुत धन्यवाद। सूरज जी प्रणाम सर। राम सर, प्रणाम प्रणाम। पूछे के बता, अच्छा लगा आज के क्लास, बहुत अच्छा लगा। काट दें। कुछ सवाल हो तो पूछल जाओ। मैं नहीं कर रहा बेला, छोड़ दी। अच्छा ठीक, धन्यवाद। काट दी सूरज जी, एने से हमरा से कटत नहीं खे। ठीक बा सर, कर देता हूँ।